दिव्या का फोन आया था। फिर के कह थी? 50,000 रुपये जरूरत सै। फिर मन्नै काजल तै कह राखी रे, मन्नै घूमण जाणा उस छोरी के गेल। घूम के आओगी, खामखाई नै पीसे खराब जांगे अर उस छोरी के काम आ जांगे। फिर मैं कड़े तै देऊँ, मन्नै भी जरूरत सै रुपयां की। तेरे धोरै धरे हैं। तो उड़ै जरूरत नी, जाऊंगी जड़ै। कुण भरेगा मेरा भाड़ा किराया? अक बटेऊ नै कहूंगी मैं। तू काजल कै तो सब क्यां की मौज सै, अपणा आप घुमा ल्यावैगी वा। कित्ते को घुमा के ल्यावै नै, मैं ना बरतवाऊं बटेऊ के रपिये, ठीक सै? फिर दूसरा बटेऊ मुसीबत में रह रे। फिर कर दे उसकी मुसीबत हल, दे दे रपिये उसनै। मेरे पै रपिये तो कोनी। तो मेरे तै के सुणावै सै? ठीक सै भाई, किसे पै ल्याऊंगा मांग के। उनका तो रोज का काम है, तीसरे दिन फोन खुड़काए दे हैं वा, काम क्यों ना करें? काम करण तो लाग रहा है, जिसा मिल जा उसनै। भाई, सरकारी तो लाग कोनी रहा वो। मन्नै कोई मतलब कोनी नै, उसकी तो जमा झोली पाटी रह सै। लेंगे रे जब वो फोन खुड़कावेंगे, इतने रुपये चाहिए माँ, इतने रुपये चाहिए माँ। अरे बैंक लाग रहा है, अक पेड़ बो रख्या है। एक बात बता, जितनी बार भी उननै रपिये लिए हैं, अपणे उल्टे कोनी दिए? पर बार बार मैं कड़े तै ल्यावां, दिए हैं तो। फिर तेरी छोरी तो है, आप ही काम नहीं आवैंगी तो कौन आवैगा? स्याणी छोरी सै मेरी, मानूं हूँ। वा छोरी मन्नै कदे दुखी ना करै काजल। अर या छोरी म्हारा जीणा हराम कर रही सै। उसकै सब क्यां की मौज सै, आगा आगा मिलै उसनै। ठीक सै, कर्म हैं अगली के, आगा आगा मिलै है तो। तो या कहूँ, सबके कर्म एक से ना होंदे। तो इब तू के चाहवै है, मैं ना जाऊँ छोरी गेल? तू जा, फिर 50,000 रुपये मन्नै दे जावै। एक फूटी कौड़ी भी ना दे के जाऊं, सारे रपिये गेल लेके जाऊंगी। तन्नै उस छोरी तै रपिये देणे हैं ना, तो चाहे गूठा ला के ल्या दे, मन्नै कोई मतलब नहीं। तो वा भी तेरे पेट तै जाम रही होगी। फिर स्याणा, मन्नै कद सौतेली बताई है वा? व्यवहार होया करै सारी चीजां का, अर पीसा धेली तै रिश्तेदारी में फंसाणा ही नहीं चाहिए। बदनामी करवाणी है अपणी, भूंडे मुंह करणे हैं। न्यू कहा करें, बुरा वक्त के बेरा किस म्ह आ जा, उसका साथ देणा चाहिए। कित्ते नहीं बुरा बखत आ रहा, मस्त आ रहे सैं। अर फिर उनकै ओड़ कुण बागड़ण लाग रहा, उन पै ना ले सकदे, अक पीर आळे दिखै सैं उसनै। जिन आस हो ना, उननै तो मांग्या करै। मन्नै तो इसी बेटियां की जरूरत कोन्या। ब्याह दी थी आधी, अपणा घरां रहो, म्हारे पै कोन्या रपिये। दे दिए तू। करड़े काम भाई तेरे तो। करड़े के होते स्याणा? बावली बणा रहा तू तो मन्नै। तू दोनों छोरियां में भेदभाव करै है तू। कितना भेदभाव कोन्या। मन्नै बेरा सै, जब भी काजल आवैगी, उस खातर सूट साड़ी न्यारी धरी पावैगी, अर वा दिव्या आवैगी, दो तिगनी पकड़ा दे उसनै। तेरा बहम सै यो, दोनों नै बराबर देऊं सूं। अरे जमाना पीसे आळा का है, उन्हें की इज्जत हो है। हाँ सै, कर ले भी के करेगा, मेरे गेला माथा ना मारै घणा, क्यों दिमाग खराब करै। मैं तो जुगाड़ करूंगा किते तै, तू तो देख ले किसी की माँ सै। देखो, एक तो या ड्रेस लेके चालूंगी और या आई ना है, आण हो रही है, काल की डेट दिखावै है, काल आ जाएगी। या ड्रेस छोटी कोनी लगदी? हाँ छोटी, उड़े के मुताबिक तो ठीक ए है, घूमण चालांगे तो ये कती साड़ियां में रहूंगी मैं। टिकट बुक कर दी? टिकट बुक कर दी मन्नै, एक, दो, तीन, तीन माणसां की, माँ की, आपकी और मेरी। किसी बात करै है, राजवीर भी है, दिव्या भी है, उनकी भी कर दे। दिमाग ठीक है, चाल तो नहीं गया? क्यां तै भाई, उनका के जी कोनी? मेरा स्टैंडर्ड क्यों कती गेरण में लाग रहे हो थम? ना तो दिव्या नै लत्ते पहरण का बेरा, ना दिव्या नै चालण का बेरा, ना दिव्या नै न्यू बेरा कित के बोल्या जागा, कित के खाया जागा। वा के करेगी अपणी गेला जाके? नरी बेइज्जती करवाण की है वा, मैं ना लेके जाऊं। और जब वा जावैगी ना, तो मैं आड़े रह जांगी, उसे नै ले जाइए। उस्से घर की तू बेटी है अर उस्से घर की वा। आड़ै आण तै पहले तन्नै बेरा था के स्टैंडर्ड और के नहीं। अर रही बात, तू उसतै इतनी क्यों चिड़्या करै? मेरे एक बात समझ में ना आती, थारै ब्याही मैं आ रही हूँ, अक दिव्या आवेगी? तू पागल हो री के? ब्याही तो तू ही आ रही है। फिर दिमाग तो मन्नै तेरा सटक्या होड़ा लागै है। सारी हाण मेरे आगे दिव्या, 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 दिव्या। के बात है? जब मन्नै तेरे तै एक बार न्यू कह दी, इस घर में उसका टॉपिक नहीं उठेगा। अरे के स्टैंडर्ड है उनका, के अपणा है, कम से कम मैच तो करके देख लो। तो घूमण की तो कहूँ। उनकी इतनी औकात कोन्या कि वे टिकट के भी रुपये दे देवें। उड़ै घूमण के रुपयां की तो बहुत दूर की बात सै। ठीक सै। दिव्या का फोन। हेलो। राधे राधे। राधे राधे। ठीक है। कैसी है दिव्या? मैं तो बढ़िया हूँ, तेरी सुणा बेबे। ठीक हूँ मैं भी। बता, के काम आ गया? ए बेबे, काम तो के सै, जब तो काम घणा ही बड्डा और वो तू ही कर सकै है। इतना बड्डा के काम आ गया? हाँ, नू तो मैं मानूं, काम तो मैं सारे कर सकूं। भगवान ने इतना ब्योंत तो बनाया है। पर नू बता, तेरी क्यूकर मदद करूं? जीजी, वो डिम्पल जी जिस कंपनी में लाग रहे हैं ना, उस कंपनी में राजबीर जी की भी बात कर ले, न्यू म्हारा गुजारा हो जावेगा और महीने के दिन तनख्वाह आ जाएगी। अच्छा, तो जीजी एक बात बताऊं? हाँ। राजवीर जी है ना, आठे पढ़ रहे हैं, है ना? हाँ। तो आठ पढ़ेड़ा ने कंपनियां में नौकरी मिल्या ना करे। चल, मैं मानूं तन्ने इतना ज्ञान कोन्या, तू भी गवार सी रहेगी, अर गवार से वे पकड़े गए थारे खातर, तो उनने कह दियो दिहाड़ी मजदूरी कर लेंगे, 800 रुपये दिन के मिल जाएंगे, बहुत है थारे खातर। वे चटनी रोटी खाणी है थमने तो। वा तो ठीक सै, गुजारा हो जा, दाल रोटी मिल जा और चाहिए के, पर फिर भी मजदूरी आड़े कड़े है, कंपनियां में लगवा दे ना, किसी हेल्परी में लगवा दे और कित्ते लगवा दे। बेबे, किसे नीची पोस्ट में बात करण खातर म्हारी भी इमेज घटे है, समझे ना तू मैं के कहना चाहूँ? इब वे ठहरे कंपनी के मैनेजर, इब मैनेजर नीची पोस्ट खातर बात करेगा और वो भी अपने साडू की, तो उसकी बेइज्जती घणी हो जाएगी। इब तन्ने अच्छी तरियां बेरा है, डिम्पल जी उस कंपनी के मैनेजर है और उसे कंपनी में उनका साडू पोचा मारेगा, तो बेइज्जती तो उनकी भी होगी ना। तो तू एक काम कर, कह दे किसे के भी सीरी लाग जागा खेतां में, बहुत जाण के खेत पड़े हैं, गामां में चल्या जागा और मिल जागी नौकरी, दे देंगे 10-5 हजार रुपये, गेला खाण ने भी रोटी देवेंगे, हैं, तू अपनी पोइए खाइए, वो नू है तेरे खातिर भेज देगा 5-7 हजार रुपये, बतेरा थारा गुजारा चल जाएगा। ना ए बेबे, इसी धन माया का सिर में मारूंगी, जो आदमी दूर रहेगा मेरे ते। तो आदमी तो दूर राखणा पड़ेगा अगर टूक चाहिए तो। और जे इतने शौक पूरे करने हैं तो आदमी ने पढ़ाते लिखाते इसके माँ बाप, पर इब कुछ नहीं होया। गवारां खातर तो मैं कित्ते महल खड़े करवाऊं और कित्ते कंपनी के सीईओ बनवाऊं। ये ए बेबे, बस, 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 ठीक है। मन्ने तो तेरे ते उम्मीद करके फोन करया था, तन्ने तो ताने ते मेरी सच्ची पूछे खोपड़ी घुमा गेरी। उम्मीद खातर अगले इंसान में कैपेबिलिटी होनी चाहिए, उस इंसान के अंदर मेरे को ऐसा कुछ लगता नहीं है दिव्या, इसलिए मैंने बोल दिया था। चल ठीक है, डिम्पल जी आने वाले हैं, मैं कुछ तैयारी कर लेती हूँ, हम घूमने जा रहे हैं ना बाहर। ठीक सै बेबे, घूम आओ। ताऊ, इसा के बो रखा जो ताला मार दिया? भाई, कितनी गर्मी पड़े है, लोग होदी में पाणी कोन छोड़ दे। सवेरा भर के जाऊं, सांझ ने खाली पावै है। फिर पाणी ए लेवां हैं, इस घेर पर तो कब्जा कोनी कर दे। तो भैंसां खातर मैं कड़े ते ल्याऊंगा? ले, तू और भर लिए, तेरे तो समरसी लाग रही है। वा कोन चालदी, खराब हो रही है। जे तो मैं नाट्या कोन करता किसे ने। ताऊ, पाणी का धर्म हो, ठीक है, नाट्या नहीं करा किसे ने। भाई, मेरा एक पहाड़ रहे, एक घर न रहे। ओहो, रहन दे, थोड़े कम है। मेरी ताई ने देख्या करूँ मैं घेर में, तो आज देख्या 6 महीने में। भाई, तेरी ताई कोनी जिद्दे कहूँ सूं। कित गई? काजल कै जा रही सै यार, काजल उसने घुमाने ले जा रही है मनाली। ताऊ, बुढ़ापा में भी बुढ़ड़ी चाले करगी, घर ना कोनी रह जांदा, के साधन आला बगा गया, वो हाथ पां टूट जाएंगे। मन्ने भी समझाई थी, मखा जा घूमना है ना, के तीर्थ धाम पर जा, वैष्णो देवी, हरिद्वार। बोली, मेरी छोरी ले जा, मैं तो जाऊंगी। अरे ताऊ, छोरी कै जांदी शर्म कोनी आई? ओड़े आले के कहेंगे? कोई किम्मे कोन कहंदा भाई, ठीक सै, उसका मन था, वा लेगी, इस बहाने वा भी हांड आवैगी। चलो ठीक है ताऊ, बाकी मेरा के है, पाणी पुणी तो पीण दिया करे, नाट्या नहीं करे। अरे पीण का कोनी, डांगरां ती प्याणा पड़े, मैं कित ते ल्याऊंगा बाल्टी भर भर के। साग सब्जी के के लगा रहा है? यो भी रोला है, घिया बोई थी अर किमे तरबूज की बेल है। अच्छा। तन्ने चाहिए हो मेरे ती बताई दिए। अम्मा कोनी तोड़ के ले जांदा, डोलिया पै कोनी कूदूं। ठीक सै, मन्ने जरूरत कोनी। हम तो 1 किल्ला बो रख्या है साग सब्जी का। भाई, 5-4 दिन की रुखाळ है, फिर तेरी ताई आ जाएगी, वा जाणे अर थम जाणो। ठीक सै तो कर ले काम। बाकी लासी लूसी है के थारे? मैं नाट रहा, हम भी रामफल कत लिया करा। अरे वो मन्ने बिलोणा कोनी आया, दूध ए घाल दिया सारा। म्हारा पहुंचा दिया कर दूध है, मेरी माँ बिलो दिया करेगी। अच्छा, 80 रुपये किलो दूध हो रहा है। ले ये दवाई। ले आया के? हो जाएगा आराम इनते। के आराम हो जाएगा? मेरा तो सिर पाटण हो रहा है। ये पाणी के तेरी माँ का लोग लिया होगा। तै के करण गई थी ओड़े? तन्ने शर्म कोनी आवे, हैं? तन्ने बालक ब्याह थे दिए, बुड्ढी हो रही तै, इब तू घूमण जा है। ओ गंदा, मैं के तेरा बाबू गेल्या गई थी? मैं भी बालकां ए गेल्या गई थी, बेटी जमाइयां गेल्या गई थी। मन्ने देखे होड़ी ना थी वो मनाली, देख आई जाके नै, तेरा सुहाणे कोन्या। हाँ, तो इब आड़े मनाली देख ली तू एक भी ना खाट में ना, वो बाबू ने तू एकला छोड़ गई। आड़े कौन रोटी पप्पा खुआओगा उसने? मैं नौकरी करूँ हूँ। तेरा बाबू गया कोनी, नाट गया, वो छोटली का his में मरे सै। तो तै भी टाल कर दे, वो नाट गया तो। तो बटेऊ नै छोरी ने धक्का कर लिया, मैं चली गई तो बिजली पड़ गई के? वो तो कमाओ सै, कुले सै उनके पीसे, तेरे पे कड़े ताके इतने। हाँ, कुले सै। तन्ने कोनी बेरा, बटेऊ घणा स्याणा सै वो। तेरे रुपये लगवा के ना खुद भी हांडे और तन्ने भी हांडा ले। तेरे नू होगी, जणू तो बटेऊ हंडा के ले आया सै, रुपये लागणे तेरे। तेरे के रुपये बरते भाई फिर मन्ने? हांड के आई हूँ तो मेरे जोड़ रही थी। तै कौन सी बैंक में लाग रही फिर? मेरे तो एड़े जोड़ रही थी, खर्चा दियूं हूँ, उसमें तो बच जाए कि मैं वह धर ले है, ये फूके ही उनने। सुहाण तो कोन्या बेटा, मैं खुश रह ल्यूं। बाप बेटा का आग लाग रही है, एड्डी तलाक चोटी तई। सुहाण पूरी हो और तू जाओ रे हरिद्वार, ऋषिकेश, खाटू श्याम जाया और। फिर इब मैं के लंदन गई थी? लंदन गई थी। सारा ही हांड आई मैं। जाई उम्र में राम का नाम लेवर। ना, खा। मैं तो उड़ा, मैं बोल दूंगी कि मैं भूंडा तो नहीं बे। आसकी मारण जा रही थी उड़ा। मारूंगी कटे लड़का। पाणी का गिलास ल्या दे मन्ने, फोड़ दूंगी जबड़ा तेरा फालतू बोले तो। कि मैं तो उसर पाटन हो रहा है, हांड हांड के, कि मैं यो कर देगा माथा खराब। एक और रह रहा हो, वो डंगड़, वो बेरा ना के बोलेगा कन। स्याणी, तेरे ते एक सलाह लेणी थी। सलाह की छोड़ो, मैं नू सोचूं एक गुट्ठी बनवा लूं मेरी, बनवा लूं के? ये गुट्ठी गाठी तो छोड़ दे, ये फालतू के खर्चे भी बंद करने पड़ेंगे, थोड़ा हाथ टाइट करके चलना पड़ेगा। के बात, इसा के बड्डा खर्चा करोगे जो मन्ने गुट्ठी खातर नाटन लाग रहे हो? मैं ज्यादा नाटन लाग रहा हूँ, भिवानी में एक प्लाट देख्या है, वो थोड़ा महंगा मिलेगा। प्लाट कितने का है? नू है, 80-90 लाख का तो सही। 80-90 लाख का? यो तो फिर घणे का ही हो गया। इतने रुपये तो अपने धोरे भी कोन्या। रुपया की तो टेंशन कोनी, नौकरी पे लोन ले लूंगा, वा तो कोई दिक्कत कोनी। लोन ले लोगे तो फिर ठीक ए सै, क्यों प्लाट हो गया, जमीन होगी, टूम होगी, ये तो आगे जाके काम में आओगे अपने। ठीक सै तो मैं बैंक में तै रुपये कढवा के बयाना दे आऊँ हूँ। ठीक सै, फिर तो आगे जाके न उड़े घर घर बना लेंगे और शहर में रहण लाग जावेंगे, छोड़ देंगे यो गाम भी। गाम छोड़ण की बात ना करे स्याणी, मेरा शहर में जी कोन लागे। तने बेरा है, 8 घंटे की ड्यूटी कुकर काटूं हूँ मैं। थमने नू बेरा है, शहर में कितना बढ़िया काम हो जाएगा। आगे जाकर बालक होंगे, चिलक होंगे, स्कूल में भी भेजने हैं वे। गामा में गामड़ू थोड़ी रखूंगी उनने मैं। तू तो पागल हो रही है, गाम में के कोन मिलता? लासी फ्री की, दूध भी, और उड़ै सब किमे मोल का मिलेगा। फिर के हो गया? धरतियां में हाथ टिक रहे हैं हमारे, मोल का ल्या ना सकते। कमाओ हो, धन फूकांगे और चीज खावांगे। जब मैं तेरे तै कहण लाग रहा हूँ कि हाथ भींच के खर्चा करना पड़ेगा, फिर वही बात करे तू तो। हाँ तो ठीक सै, मन्ने आण आले टाइम की बात कही है, नू थोड़ी कहूँ काल प्लाट ले लिया तो परसों ही चले जावांगे। प्लाट लिया है, आगे जाकर घर भी बनेगा, रहना घर होगा, वो हवन हवन करावांगे, फिर रहण लगांगे। इब कई साल पड़े, ठीक सै, थम ले लो, जाओ बैंक में कढ़वा ल्याओ रुपये, बयाना दे आओ आज, कदे अपने हाथ तै लिकड़ जाओ। ठीक सै, जाके आऊँ। जाओ। काटड़ी ने पां चीथ गेरा, मेरा कसूता दर्द हो रहा है। तो उनके म्हैं के डोके लेने पड़या करे? दूर ते कह दूंगी, बाल्टी धर के ले, हम दूध काढ़ दियो, आपे दे देगी वे। अरे तो चिमकांदी होगी तू उसने, ये पहर ले रंग बिरंगी साड़ी, सूट कोन पहरे जा? सही कहो, सूट पहर लो जब थम ही कहोगे, साड़ी कोन पहरी जाए? अरे मैं तो किते कहंदा ना, नू सिंगर के हांड, अपना सादा बाणा में रहा कर, तो ही ठीक सै। तुम बावळे हो लिए के? 6-6 महीने हो जाए एक एक साड़ी ने, 3-3 साल चाले मेरा एक एक कपड़ा। फिर के हो गया? मेरी इस टी शर्ट ने 5 साल हो गए रे, धोए रुसे होए। आदमी में अर लुगाई में फर्क होवे है। 5 साल की, थारे तो और 2 साल फालतू चाल जाए कपड़े। हमने तो कई बार ब्याह शादी में जाना पड़ जाए तो दिन में तीन बार बाना बदलना पड़े है, और फिर भी 3-3, 4-4 साल चाल जाए मेरी एक एक साड़ी। थारे तै कद कहूँ हूँ, ल्या के दे दो, ब्योंत देख के चालूं मैं अपना। रहण दे, हम के ब्याह शादी में जावां हां, तू ए जा एकली। किमे ना बोलती। इब जो काम देखण गए थे ना, उसके के रही, वा बताओ। काम आली तो बनी तो है बात, जीभ तो दाबी अगले ने। बन गी बात है, सही सै। सवेरे टिप्पन लेके लिकड़ोगे घर तै और सांझ ने आ जाओगे, अपना रोटी राटी खाई, आराम तै सोए। हाँ, सोण की नौकरी देंगे अगले। चौकीदारा करणा है, 24 घंटे खड़ा रहणा डंडा लेके नै। चलो काम तो मिला, चाहे किम्मे काम मिल्या हो, इन डांगरां गैल डांगर होया रहवां दोनों जणे, उसते तो बढ़िया है। इसमें डांगरां में डांगर होणा कोनी कहंदे। अरे सुथरा दूध मिले है, लासी मिले है, दाऊ खा ल्यां हां, अर किमी बचे वो बेच द्यां हां। बस एक खाण खाण का सुख ले लो, बेचण में किम्मे ना रह रहा। थारे तो इस चीज का बहम है, यो काला धन किमे काम आवे है। मोल का दूध लेवांगे ना, चाहे 4 किलो ले लिए, उसमें ही बरकत कोनी होवे। अर भैंस चाहे 2 किलो दूध दे दे, उसमें 2 किलो पाणी पड़ जागा। मेरे तै नू बताओ, आपां दो ही तो हां, कोई सासू ससुरा ना, इब्बे कोई बालक ना, जिस खातर सारी हाण लाग रहा हूँ काम धंधे। इब थम ड्यूटी जाण लाग जाओगे, इन डांगरां ने बेच दो, मन्ने भी आराम और थमने भी। ओ एक काम करूंगा मैं, डांगरां ने कोनी बेचदा, सवेरे सानी गेर जाऊंगा अर शाम नै आके सानी गेर दूंगा, बीच में पाणी पाणी प्या दिए तू बस। बाहर भी कमाओगा, घर में भी कमाओगा, फिर मेरा जी नी कणत्या होगा? तेरा जी कित्ते कोनी दुखी पावे, तू तो सारी हाण चाहवे है मैं काम के लागे रहूं। सही कहो, जद्दे बराबर चालूं थारे, है ना? शर्म तो ना आई होगी थमने ये शब्द कहती आणी। मेरे भी लागे हैं ये शब्द थारे। अरे मैं तो मजाक करूँ सूं, सारी हाण सीरियस ना होया कर। मजाक करूँ। सवेरे 4 बजे बराबर उठूँ, सारी हाण काम के लाग रहूँ। और रात ने वही 10-11 बजे रोटी खा पी के सोणा। फिर भी मन्ने नू कहो तू करे के है? तो रात ने रोटी वारी क्यों बनाया करे? 8 बजे बना लिया कर तू। खाओ तो कोनी थम। यो भी मैं ही सोचूं हूँ, मगला आदमी खाओ उसे टाइम गरम गरम बना दे। नहीं मैं भी दिन छिपती 6 बजे रोटी बना के धर दूँ। साइंस सिटी में बढ़िया फिल्म लाग रही है जी, सारी दुनिया देखण लाग रही है, चलो ना दिखा ल्याओ। दुनिया तो गोबर खाओगी तड़के, तू भी गोबर खाओगी। बोल बाली घर ने फिल्म देख ले ठीक सै, एलईडी लाग रही, बिना काम के रुपये लगाना रही। या तो छोटी है, इसमें छोटी दिखो, उरे तो कसूती बड्डी बड्डी दिखेंगी। हे राम, इसे तो चित्र इसमें दिखेंगे, इसे चित्र उसमें दिखेंगे, ठीक सै। तो उसमें फिर कौन सी तू मोटी हो जाएगी? तो फिर या दुनिया बावड़ी है, देखण जा रही है। दुनिया का तो बहम हो रहा है, ठीक सै, रुपया बर्बाद करना। तन्ने रुपया बर्बाद करना हो तो सांझ तै पहली कर दे, तड़के घर भी बेच दिए। आपने तो किम्मे कह लो, यह रिप्लाई आवे है। मेरी तो यह आओगी, ठीक सै। तू काम तै काम मतलब रखा करे, ब्याही मेरे आ रही है, दुनिया के कोनी आ रही, ठीक सै। जिस तरह मैं कहूँगा, नू चलना पड़ेगा। वो पड़ोसन सारी सूट ल्याण लाग रही है, सूटां की कह दूँ तो यह बात कहो, यो पड़ोसन जा रही है, उरे फिल्म देख के काल आई बतान लाग रही है, वा कहूँ तो भी यह हुआ है। सूट आला के 10,000 दिए थे, क्या सूट ले आई थी तू? यो बालकां का कपड़ा कोनी ले आई थी? एक छोरा सै, 10,000 में वो आ गया के? फिर और कोई काम हो जा, जूती जाती ले आई थी, चूड़े चाड़ा ले आई थी, हो गया खत्म। क्या पर है? दूसरा पर है यो होगा। फिर के हो गया? के हो गया? यो फिर यो सारी ल्यान लाग रही है, इनका के हो गया? ये तो एक एक दो दो बार पहनने लाग रही। तन्ने घर कोनी बसाना, तन्ने बर्बाद करना है, ठीक सै। लुगाई नू सोचे रे, एक एक रुपया बचा ल्यूं, काम आवा घर में, फिर ना, तू तो नू आगे नै धकालना रही है ले, दूसरे के। ठीक सै जी, कोनी कहूँ आगे ते। हाँ, कोनी कहूँ आगे ते। हूँ सुझा ले है, मेरा नहीं कड़े पल्ले पड़गी रांड। तो शुक्र मना के मैं तेरे पल्ले पड़गी, ना तो कोई आवे भी कोनी। अरे मन्ने ओट ली, नहीं इतना कोई कोनी ओटे रे। रहन दे, रहन दे, बस होगी। ठीक सै। होगी ठीक सै। ओ तो ठीक सै, मैं तन्ने भुगतना रहा, मेरे कर्म फूट गए, नहीं दूसरा घर नहीं ठीक थी मैं तो, किम्मे कह देंदी, टाइम ते पहले घर का लिया के दे देंदा, तेरे आगे तो झकनी पड़ा है, फिर भी कोनी ल्यांदा। तारे घर का भी छक रहे थे ठीक सै, छाती में रह जमा रखी थी। सारे दिन तो काम करो, बालकां ने पालो, और किम्मे कह दो जिद्द यही कहे हैं। यही कहे हैं, यही कहे हैं। रांडा रह जांदा तो ठीक था। ठीक सै तो तड़के मेरे घरां चली जांगी, रह जाइए। होया के किम्मे आराम? तू कै दिन खाट में पड़ी रहेगी? तो मेरी हिम्मत कोनी, मैं जब पड़ी हूँ खाट में, अक शौक सै मन्ने। तू दिव्या धोरै फोन कर ले, वो आ जाएगी 5-4 दिन, किम्मे रोटी पानी बना के देगी तने, हो जाएगा आराम। हाँ, दिव्या नै सै लखण, दे देगी वा गुलगुले तार के मन्ने। मैं क्यों? तो मेरी काजल बेटी ने बुलाऊंगी मैं, वा कोनी आवे। अर बार दिव्या ना आओ है, किमे भी काम हो जा, जिद्दे भाजी आओ है। काजल तो बाहर भीतर रहे, दूर का काम उसका। काजल संभाल लेगी, उसका कोनी बस की। उसने ना बेरा कौन सी दवाई देनी है, के बेरा कौन सी ठा के पकड़ा देगी वा बेल है। बोल भाई, आपकी बेटी पे विश्वास कोनी इसने। भरोसा कोनी मन्ने उस पर। क्या तै? मोटा दिमाग की है वा। मोटा दिमाग उसका कोनी, तेरा हो रहा है। कम तै कम इब तो भेदभाव करना छोड़ दे, बीमार पड़ी है। देख, बोल दियो तो। मेरे सर पे बैठ के घणा ठाडू ना बोले, मन्ने कह दी ना। तो एक बात बता, मैं के के करूंगा? कदे डांगरां कानी भाजू हूँ, कदे उर नै भाजू, कदे तू चाय बना दे, कदे दलिया बना दे। टाल कर दे। के मना बनाणा। काजल धोरै कर दे फोन, आंदी हो तो, वा ना बुलाणी मन्नै। वो छोरा भी कोनी आड़ै, वो भी मर्चेंट नेवी में लग गया, 6 महीना में आओगा कम तै कम। वो होंदा तो मन्नै क्यां की चिंता कोनी, कम तै कम तेरी सेवा पाणी तो कर दे रे। हाँ, वो भी कर देंदा न्याल मन्नै, ज्यूकर तू उलाहणे दे न्यूए वो देवै। स्याणी, इसमें उलाहणे के हैं, डांगरां के जेवड़े काढ दूं, गर्मी का टेम, तीन बार तो नुहाणी पड़े हैं भैंस। काढ दे सुसरे के, मेरा तो बस का कोनी, मैं तो जी लिकड़न हो रहा। उड़ै जाऊं तेरी चिंता हो जा है, कदे चक्कर चक्कर आ जा, कदे पड़ जा। ना करै चिंता, छोरी धोरै कर दे फोन, आ जाएगी। छोरी नै फोन ठा लिया तो मैं न्यूए कहूंगा, इसनै ले जा आड़ै तै। हाँ, ठीक सै, चली जांगी मैं, ले जाएगी। और इतनी बीमार नै देख कै ना पे, अरे फेरे छूट जाएंगे उसके। बिना ए कहे ले जाएगी, वा, तेरी कहने की जरूरत कोना। अरे या दो डंग पै थी, 1 घंटा में आ जांदी। उसका कोनी काम चालै, एकली ए सै वा काम करण आली घर में, उसकी सासू अब बीमार सी रहै सै। तू काजल नै बुला ले। ठीक सै, मैं तो फोन कर दूंगा। कर दे। इब किमे दलिया दलिया खाओगी कि नहीं? किमे ना खांदी मैं, मन्नै चाय दे दे माड़ी बना के। फिर गोली कुकर लेगी? डॉक्टर नै बोला किमे खा पी के गोली लेणी है। चाय पीऊंगी मैं। सब दिन चाह चाह तै जी फूकी जा। ठीक सै, किमे ना अच्छा लगदा मन्नै। नाट्या था, बोली सत्संग में जांगी। तीन रात लगातार गई है ना लुगाइयां गेली, सर्द गर्म होगी। सत्संग में बीमार होया करै के कोई? थारा कीड़ा केड़ा के बाप बेट्यां का किमे। तू ए न्यू कहती पसीना में, ठंडा पाणी पी लिया बर्फ का। मन्नै ठाडी ना बुलवावै। जा, माड़ी चाय घूंट दे तो दे दे बणा कै, ना तो तेरा काम कर ले। सब दिन फोन में बड़ी रहै, किसे का फोन आओ तो ठा भी लिया कर। टाइम कोना मन्नै। क्यां तै? मैं वे गोल्ड देखण लाग रही थी, जो रेट न्यू कहते, रेट पड़ गया, रेट पड़ गया, मखा ले होगा ढंग का तो ले लेंगे। अरे मेरा तो कोन ठा, तेरे बाबू का फोन आया था, वो ठा लेंदी। मन्नै इतना टाइम कित तै शाणा, मैं सब तै बात करती फिरूं। तेरी माँ बीमार हो रही है, न्यू बता के करणा है। के हो गया माँ के? मन्नै के बेरा, न्यू बोल्या बीमार सै, काजल नै भेज दी। तो काजल के करेगी? काजल डॉक्टर है? डॉक्टर नै बुलाओ, बीमार है तो, मन्नै क्यां तै बुलाओ हो? मन्नै तो या ही कही थी, लेकिन न्यू है कि जा आंदी तो ठीक होंदा। अरे ठीक के होंदा, जाके ना उनका काम धंधा ही फूकणा है नौकरानियां की तरियां। इब अगर काम ए करवाणा तो छोटली नै बुला लेंगे, काम करवाण नै तो वा भी माहिर सै। मतलब कोन जाओ तो, हैं? मैं करूँ के जाके, न्यू समझ में ना आता मेरे। मैं फोन पे बेरा ले लूंगी के हाल चाल सै माँ के, ना है। दवाई पाणी देंगे वे घर के देंगे, देख चेकअप करेंगे वे डॉक्टर करेंगे। अगर घणी तबीयत बिगड़ गई तो हॉस्पिटल में मिल आऊंगी जाके नै। मैं तेरी राय जाणना चाहूँ था, भेजणा तो मैं भी कोन चाहूँ था तन्नै। बस फिर आप जाकर करणा के, अपणा टाइम वेस्ट होगा। इब अपणी वा प्रॉपर्टी की बात चल रही है, इब प्रॉपर्टी के काम नै छोड़ के नै, टूमां के काम नै छोड़ के नै, मैं उड़ै क्यूकर भाजी जाऊं? इब अपणा खुद का भी तो काम है। हाँ, मेरे धोरै टाइम होता, मैं ठाली होती तो मैं जाती भी सुथरी लागती अर मेरा जाण का जी भी करता। तो काल नै तू ही कह देंदी कि मेरे बाबू का फोन आया था, तन्नै बताई कोनी, मेरी माँ इतनी बीमार हो रही थी। ए, मैं कुछ ना कहती, कह दियो फोन करके, न्यू कह उस धोरै टाइम कोनी, उसनै बतेरा ए काम सै। ठीक, मैं ना जाती, उन्नै बुला लेंगे दिव्या नै। वा भी ठाली ए पड़ी रहै, दो दिन रोटी उड़ै जाके खा लेगी, ठीक सै उनका चून बच जाएगा। ऊं भी धरतियां में हाथ टिक रहे उनके तो। मैं तो फोन आया उसे टाइम कह देंदा, लेकिन डर भी तो लागै तेरा। डट जा, इतना कोना डरता तू मेरे तै, जितनी बात मारे जा है। करके फोन और सिंपली भाषा में कह दे, इब न्यू कह हम कोनी आ सकते। न्यारे घर, न्यारे बारणे, इब हर छोटी छोटी चीज खातर हमनै न्यू दुखी करांगे तो के काम चलेगा? ठीक सै, कह दूं मैं। हेलो बाबू, काजल की तबीयत खराब सै, या तो कोनी आ पावै, आप दिव्या नै बुला ल्यो। हाँ, हाँ, इब डॉक्टर के लेके जाऊँ उसनै मैं। ठीक है बाबू, राम राम। कह दी है। ठीक सै, कह दी तो सुलट लेंगे। अर मन्नै बेरा है, माँ की इतनी दिक्कत कोनी होती, उसका बीपी ऊपर नीचे हो जाए, इतनी देर में वा हाय तौबा, हाय तौबा मचा दे। फिर किमे घट्या के सोना का भाव? सोना का भाव कम है तो है, एक डिस्काउंट देण लाग रहे हैं। हाँ बाबू। दिव्या, ठीक सै? मैं तो ठीक सूं, थारी सुणाओ। हम ठीक के हाँ बेटी। नाना, थारी आवाज तै तो किमे और ही बात लागी, के बात सै? ये तेरी माँ की तबीयत खराब हो रही है 5-7 दिन तै। काजल धोरै फोन करया था। अच्छा। वा नाट गई आण तै। बोली, आड़ै एसी कोनी, मन्नै गर्मी लागेगी। मेरे पै काम कोनी हो, बीमार आदमी, मैं बीमार हो जांगी। समझ गई बाबू मैं। अरे माँ बाप तै बढ़ के किमें होया सै के? सरगर्मी तो न्यू ही चालती रहेगी। किमें कोनी करणा बाबू, मैं आ जांगी आज शाम ताईं। तेरी माँ तो कोनी मानै थी, बोली काजल नै बुला दे, काजल नै बुला दे। मैं कहूँ दोनों बेटी बराबर हैं। काजल दूर भी बैठी है और उसके पीसे का घमंड भी हो रहा है। घमंड तो राजा रावण का ना रहा। या तो फिर भी चलो छोड़ो बाबू, न्यू कह्या करै, बड़ा बोल नहीं बोलना चाहिए, बड़ा घास या खा ले। के करां बेटी, इसका घणा वो हो रहा था कि मेरी वा बेटी, मेरी वा बेटी, छोरी छोरियां में फर्क करै थी या, तन्नै बेरा इस बात का। किमें फर्क कोन्या, माँ की ममता हो जाया करै, किते नै ज्यादा अर किते नै कम, पर बेटी की तो बराबर पाओगी। टेंशन ना लियो थम, तावली ठीक हो जाओगी माँ, अर मैं हूँ। ठीक सै बेटी, संभाल ले इसनै, फिर तेरा काम कौन संभालैगा घर का उड़ै? ओहो बाबू, न्यू थोड़ी ना है, मैं 2-4 साल खातर आऊं हूँ। और काम तो न्यू तो एक दूसरा करै सरै है। इतने थारा बटेऊ देख लेगा काम के, मैं मेरी ननद नै कह दूंगी, वा आ जाएगी 5-7 दिन खातर, और मैं घर नै आ जाऊंगी। जै सुनील होंदा ना आड़ै तो दुखी कोनी करदे, क्यों वो बाहर जा रहा है। कर दी बाबू माड़ी बात तो थमने, मतलब मेरे धोरै फोन भी कर दिया, बेटी भी कह दी, और फिर न्यू कहो मैं तन्नै दुखी नहीं करता। ए वा बात कोन्या, तेरे भी घर लाग रहा है। बाबू, घर छोड़ै घर काम होया करै, अरे एक दूसरा के सुख दुख में ही काम आया करै। अरे थारे माड़े टाइम में मैं काम नहीं आऊंगी, फिर और कद काम आऊंगी? ठीक सै बेटी, आ जाइए तू सांझ नै। ठीक सै, आम लाग रहे हैं, आम लेके आऊंगी, ठीक सै? ठीक सै, ले आइए। ठीक सै। आण दे उन्नै, बात करूंगी उनतै, कह दूंगी घर नै जाके आऊंगी। माए, इब तो पहले बिस्तर घणा ही आराम हो गया। उड़ै तेरा बटेऊ एकला ही दुख पावै है। इब और 2 दिन डट जाऊं, फिर मैं भी चालण की तैयारी करूंगी। बेटी, और रह जा नै एक आधा दिन, मेरी हिम्मत सी हो जाएगी। इब तो तन्नै बेरा काम धंधा तो किमें बणै कोनी मेरे तो। बात तो ठीक सै, इब धीरे धीरे खाओगी ना जुकर देही में जी घलेगा, काम भी सारा बणेगा तेरे पै। हाँ ताई, काजल नै बुला ले, इसनै रोकण लाग रही है। संदीप, क्यों ताने मारण लाग रहा है भाई? मेरी बुद्धि फिर रही थी, मन्नै ना बेरा था रुपये आळा का इतना घमंड हो है। वा छोरी तो डरदी फोन भी कोनी ठांदी, कदे माँ बुला ले आड़ै। ताऊ, ब्याह पाछै उसकी शकल नहीं देखी मन्नै उरै, कद तो आई है अर कद गई है। या आवै है बेचारी, जब भी मिलै है मन्नै। भाई, के करै बेचारी, मैं भेदभाव कर रही थी इसकै गेल्या। मखा छोरी गरीब घर में ब्याह राखी है, के बेरा आवेगी कि ना आवेगी, सो सिस्टम हो। या बात कोनी, तन्नै तो न्यू सोच रखा था, आओगी तो सेध देगी। स्याणा, किसी बात करण लाग रहा है। तो माँ बावली बात तो तन्नै ही कर दी। अरे माँ बाप खातर तो बाळक चाहे अमीर घर में जाओ चाहे गरीब घर में, बाळक तो बाळक रहेगा। कद्दे भी याद कर ली तेरी दिव्या नै, ताई, तेरे आगे खड़ी पाओगी। के को गरीब हो और के को अमीर हो, अपणा नसीब का मिला उसनै, ठीक सै। यो बहम अपणा खुद पाळां हां आपां। या भी तेरी कोख तै पैदा हुई होगी अर वा भी, और फिर फर्क देख कितना है। सही कहा संदीप, मेरी आंख्यां पर पट्टी बंध रही थी अक मैं उस बेटी नै तो सिर पर बैठाए रखा करदी और इसकी कदर ना करा करदी। फर्क माँ बाप करें भाई। अर या सच्चाई है, म्हारा घर में कोनी, कई घरां में देखण में मिल्या है। जो छोरी बढ़िया घर में ब्याह रखी है, उसकी पीहर में भी इज्जत होगी। अर जिस बिचारी का गरीब घर में जा रही है, किमें ब्योंत कोनी आगे, उसनै ना तो सासरे में बूझै अर ना आपके पीहर में बूझै। ना स्याणा, मैं तो मेरी बेटी नै बूझूंगी, मरी जीवा दी मैं तो मेरी लाडो नै। अर वा अमीर सै जो, उसनै तो गोत भी ना बूझ्या, फोन करके एक बै न्यू भी ना कही, माँ तू मरै है कि जीवै है, अर या फोन करदे भाजी आई है। बस कर माँ, अरे थम भी ना सुणाओ बाबू, जी करण तै आओ माँ का, इब हो जाओगी तावली ठीक। अर मैं तेरी खातर, हाँ भाई। देख ताई, इसनै तेरी सेवा करी, या काम छोड़ के आई, ठीक सै। अर बड्डे स्याणे आदमी कहंदे हैं, अर रुपये आळा माणस नै खरबूजा की ढाळ रंग बदल्या करै। पाओगा किम्मे बोलती रहे, अर टेम पर मुसीबत में और किम्मे पाओगा। वो काम उसनै कर दिया। कोई ना, अभी बात नै बंद कर दो। फिर हम के रुपया धेली मांगां थे, हम तो न्यू सोचां थे इसका मन सै उसमें, वो आ जांदी और मिल जांदी। ताऊ, सुख दुख में काम कोनी आ रहा मैं। उन्नै अपणा तै मतलब है, उनका के, सांझ तै पहली माणस मर जाओ, उनका न्यू दुख कोनी हो, हमारा माणस मर गया। इब चुप भी हो जाओ, इब माँ ठीक हुई सै, उन बातां नै दोहरा दोहरा के और दुगनी हो जाओगी बीमार। दोहरांदे कोनी बेटी, समझावां इसनै। सही। देख ले आखिरी में कौन काम आया है। दोनों एक कोख तै जामे होड़ी, अर फेर थारे गेले तो बात करी मन्ने। रपिये आला साची ए कहा करे हैं। उन्ने न्यू सोचा कदे रपिये मांग ले, अर गरीब आदमी हमेशा काम आओगा। वा तेरी छोरी बेरा के कहे, ये मन्ने साची बताणी पड़गी। न्यू कहे, मन्ने एसी बिना नींद कोनी आवे। अरे ब्याह तै पहले सारी जिंदगी आड़े काढ़ी है, लाइट भी कोनी थी म्हारे, दीवे चास चास के पढ़्या करदी, सारी चीजां ने भूल गई वा। भूल गई स्याणा। ताऊ, उनका कितना ठाडा बेहोश है। यो सुनील बेचारा हांडा करता काम बदली, वहाँ कोनी लगवा सके थे। सारा लगाव अर एक ए भाई था, पर ना। संदीप, कोई किसे का कोनी भाई। अर दिव्या बेटी, हाथ जोड़ूं मैं तो, गलती होगी मेरे तै। ए माँ। मैं तेरे गेला दो बात राखी। बेटी खातर बेटी का प्यार भी खोवे हाथ जोड़ के ना। तेरी दवाई का टेम हो रहा है, किमे खा के ना दवाई ले ले। ए दिव्या, ले आऊँ हूँ मैं। 2 दिन की बजाय एक हफ्ता पाछे डगर जिए बेबे, सही ठीक हो जाएगी, नहीं या फेर खाट में घलाएगी, ठीक सै। अर बटेऊ ने कह दिए, 5-4 दिन और बिरान हो लेगा। वो तो भला सै, उससे भी नहीं कह दूं ना तो भी कोनी नाटे। मान जा। आप दुखी हो लेगा, हमने दुखी कोनी होने दे। पर उसने बेरा है समाज में किस तरह रहा करें। ठीक सै, तेरी खातर चा बना के ले आऊँ, चा पी के जी। सवेरे 5 बजे से घूमण जाया कर। चल ताई घूमण फिर किते पहाड़ पुड़ा में। देख के मजाक बनावे ताई का, मुश्किल तो ठीक होई सै यार। या उन्हें पता न ले बैठे सां, एक वो चली गई थी टिंगरी गेल। कोनी ताई, मजाक करूँ मैं, बुरा ना मानिए। ना बेटा, के बुरा मानना, बात होगी, बात तो कही ए जागी।